राम सर्वेभ्यः स्वागतम्। गुरुरेव गतिर्गुरुमेव भजे, गुरुणैव सहास्मि नमो गुरवे। न गुरोः परमं शिशुरस्मि गुरोः, मतिरस्ति गुरौ मम पाहि गुरो। वेल्कम टू क्लास 4 of भागवत भाव। जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट्, तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा, धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोज्झितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदन्तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः, सद्यो हृद्यवरुध्यतेऽत्र कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखादमृतद्रवसंयुतं, पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। Soumya Bhagini, you can revise the first two verses. Each verse you can repeat twice. कुन्त्युवाच नमस्ये पुरुषं त्वाद्यमीश्वरं प्रकृतेः परम् अलक्ष्यं सर्वभूतानामन्तर्बहिरवस्थितम्। कुन्त्युवाच नमस्ये पुरुषं त्वाद्यमीश्वरं प्रकृतेः परम् अलक्ष्यं सर्वभूतानामन्तर्बहिरवस्थितम्। मायाजवनिकाच्छन्नमज्ञाधोक्षजमव्ययम् न लक्ष्यसे मूढदृशा नटो नाट्यधरो यथा। मायाजवनिकाच्छन्नमज्ञाधोक्षजमव्ययम् न लक्ष्यसे मूढदृशा नटो नाट्यधरो यथा। Good. We will move on to the shlokas today. The shlokas that we have to learn. Soumya Bhagini, you can repeat after me the first verse for today. Tatha तथा तथा परमहंसानां परमहंसानां मुनीनां मुनीनां अमलात्मनां अमलात्मनां भक्तियोग भक्तियोग विधानार्थं विधानार्थं कथं पश्येम हि स्त्रियः तथा परमहंसानां मुनीनां अमलात्मनां मुनीनाममलात्मनां भक्तियोग विधानार्थं भक्तियोगविधानार्थं
भक्तियोगविधानार्थं कथं पश्येम हि स्त्रियः कथं पश्येम हि स्त्रियः कथं पश्येम हि स्त्रियः तथा परमहंसानां तथा परमहंसानां मुनीनाममलात्मनां मुनीनाममलात्मनां भक्तियोगविधानार्थं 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 कथं पश्येम हि स्त्रियः कथं पश्येम हि स्त्रियः कथं पश्येम हि स्त्रियः And repeat it twice. तथा परमहंसानां मुनीनाममलात्मनां भक्तियोगविधानार्थं कथं पश्येम हि स्त्रियः तथा परमहंसानां मुनीनाममलात्मनां भक्तियोगविधानार्थं कथं पश्येम हि स्त्रियः. Next verse, Ramya. This verse, let Samhita. कृष्णाय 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 वासुदेवाय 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 देवकी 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 नन्दनाय च नन्दनाय च नन्दनाय च नन्दगोप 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 कुमाराय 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 गोविन्दाय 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 नमो नमः नमो नमः नमो नमः कृष्णाय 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 वासुदेवाय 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 कृष्णाय वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च देवकी नन्दनाय च देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय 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 गोविन्दाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः कृष्णाय वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च देवकी नन्दनाय च देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय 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 गोविन्दाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च
नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः Good. Next verse, Arjun. Namah Pankaja. Namah Pankaja, Namah Pankaja, Nabhaya. Nabhaya, Nabhaya, Namaha. Namaha, Namaha, Pankaja. Pankaja, Pankaja, Maline. Maline, Maline, Namah Pankaja. Namah Pankaja, Namah Pankaja, Netraya. Netraya, Netraya, Namaste. Namaste, Namaste, Pankajangraye. Pankajangraye, Pankajangraye, Namah Pankajanabhaya. Namah Pankajanabhaya, Namah Pankajanabhaya, Namah Pankaja. Namah Pankaja, Namah Pankaja, Maline. Maline, Maline, Namah Pankaja. Namah Pankaja, Namah Pankaja, Netraya. Netraya, Netraya, Namaste. Namaste, Namaste, Pankajangraye. Pankajangraye, Pankajangraye, Namah Pankajanabhaya. Namah Pankajanabhaya, Namah Pankajanabhaya, Namah Pankajamaline. Namah Pankajamaline, Namah Pankajamaline, Namah Pankajanetraya. Namah Pankajanetraya, Namah Pankajanetraya, Namaste Pankajangraye. Namaste Pankajangraye, Namaste Pankajangraye, Whole verse twice. Namah Pankajanabhaya, Namah Pankajamaline, Namah Pankajanetraya, Namaste Pankajangraye, Namah Pankajanabhaya, Namah Pankajamaline, Namah Pankajanetraya, Namaste Pankajangraye.